जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। I am Misty and Shekhar CG. Krishna. तो एसके सीजी कॉमेडी चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और बेल आइकन को जरूर प्रेस करना, ताकि हमारे जो न्यू न्यू वीडियो है वो आपको मिलते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एला खावा, तो तेला खावा, तो मिक्सचर ला खावा। मोर खाए के बड़ मन करत हवय। ए ठकुराइन, ए पपीता ला हमका दे दे। नहीं, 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 मोर भूख लगत, मैं खाऊं। अरे तोला भूख लगत कुछु, तोर पपीता का हमका दे दे। नहीं, नहीं, मैं नहीं दे सकता। अरे सांबा। जी हुजूर। अरे पपीता का लूट ले रे। लूटा था, लूटा था। अरे जल्दी लूट भाई। मत लो, मत लो, मत लो। जल्दी लूट। हुजूर। हाँ? मोर आँखी में तो चार ठी पपीता दिखत हे। अबे जो छोटे बड़े हो, वही का लूट। ए, मोर चार ठी दिखत हे हुजूर। तो जेन मन तेका लूट, लूट। हाँ, दे, जेला मन तेका लूट। मार के लूटा हुजूर। अरे जेतिक मन हे तेतिक लूट भाई। ए भगवान, मैं पपीता ले ली। खाना खावा। ए भगवान, मोर पेट कइसे लागत हे भूख के मारे। साले चोरहा मन कहाँ ला रहिन हे, जेन मोर पपीता लेके भाग। अरे भैया, मैं मिक्सचर में मोर काम चलाय ल पड़ही। मैं एला खावा, धुन एला खावा, धुन मिक्सचर ला खावा। मोर बहुत भूख लगत हे। ए ठकुराइन, ए पपीता ला मोला दे देता है। खत्म। नहीं तो ठीक नहीं होही। मोला भूख लगत हे। बाय बाय, अरे टाटा, भूख लगत हे। गुड बाय, चुप रह, गया। पहले पपीता दे दे रे सांबा। ओ हुजूर। एक लूट ले रे दोनों पपीता करे। थोड़ा मारे दे हुजूर, ओखर बाद हाँ, जल्दी लूट। अइसन मत करो ना। पपीता दे दे हमें ठकुराइन। हाथ बे साले। ये दोनों पपीता तो का नहीं दिखा बे साले, मिक्सचर का लूट के लेगा फिर बा। चल बा, भाग। काम आहे ना हुजूर। साले नहीं तो। चले, रोल। अरे तू बोल पहले यार, हाथ लेकर आओ तोर पपीता तो चल खाएगा। नमक मिर्चा करके। नहीं, नहीं, नहीं। नमक मिर्ची वाला नहीं। तुमन नहीं खाओ, मैं तो खाहूँ ना। तो मोर बची हे नमक मिर्ची। पूरा डमडम तो। काटे तक के नहीं आथे जी, ऐसे पपीता काटा। लेवन दो, तू ही मन काट देवा। खजुआवत हे। ये पिरावत हे गा। नहीं, मन खजुआवत। लाल में खजुआ दे, लाला। लाला में खजुआवत हे। पिरावत हे वाला बना, पिरावत हे कहि के वाला। ए दे, गोल गोल, छोटे छोटे पपीता। हाँ, मोका, मोका तो पपीता, बोला चाहिए पपीता। छोटे मोला चाही, मोला चाही, मोला देवा बड़का बड़का पपीता, मोला देवा पपीता। इतने घाने धरे जाए पपीता। ले भाई, वो ओतके वाले करा।